अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे सखी तनको ना बुद्धि बाटे अलूड़ा नइखे पूछ के मारे भातरा दोसारा से पूछ के ए सखी रे मारे भातरा दोसारा से पूछ के ए भौजी रे मारे भातरा दोसारा से पूछ के छत्तीस की 32 में कमरा कैसे के दिन कटी है भौजी हाय हाय सिनेमा 36 की 32 में कमरा कैसे के दिन कटी है भौजी हमर मन करे कली घबाहिला अपने से नोच के अरे सखी मन करे कली घबाहिला अपने से नोच के मारे भातरा दोसारा से पूछ के सुन भौजी रे मारे भातरा दोसारा से पूछ के सुन सखी रे मारे भातरा दोसारा से पूछ के योगे हे बहके महके बदन पोड़ा पोड़ा हो बात करे में खाली कही देबे भोरा हो कही देबे भोरा हो दीदी रे हे बहके महके बदन पोड़ा पोड़ा हो बात करे में खाली कही देबे भोरा हो भीगे जाला चरा खचरा भाग जाला पोछ के अरे दादा हां भीगे जाला चरा खचरा भाग जाला मारे भातरा दोसारा से पूछ के ए सखी रे मारे भातरा दोसारा से पूछ के सुन भौजी रे मारे भातरा दोसारा से पूछ के कुछो ना होला साचो भए सब फिरोज से पानी हरा मई जवनिया के बोझ से कुछो ना होला साचो डीजे राजेश से धरे बंधन अंजय चली जाई लोला तो हरा कूच के अरे मानो बात के धरे बंधन अंजय चली जाई लोला तो हरा कूच के मारे भातरा मुकुंड मनी से पूछ के ए भौजी रे मारे भातरा दोसारा से पूछ के ए सखी रे